Hello guys, welcome back to my second channel Jai blogs में आप लोग का स्वागत है सबके। और मैं এখন যাইকলে নিকল हूँ चर्च और मन के आज के जन पाम संडे के जन सेलिब्रेशन है हमने के। तो हमने कहाँ से कहाँ यात्रा कर पाए मन के सब कुछ दिखाबो, वीडियो में बने रहबा लास्ट तक ले और एंजॉय करबा। अगर वीडियो अच्छा लगे तो like comment subscribe करबा और अगर न्यू है हमारे वीडियो में मोर चैनल सब्सक्राइब करके नहीं भूलाबा। आज के यात्रा जहाँ से शेयर करके चाहबा तो वीडियो में बने रहबा और लास्ट तक अगर वीडियो चला वीडियो यहीं से शुरू करबे। डेकोरेशन करे हन पाम लीव्स के लगाए के और रारमान देखे पता है यहाँ बेदी में सिंगरा डेकोरेशन कराला है पाम लीव्स से। और कन प्रोसेशन है हमने कर ओ हमने कर बोले ना हलखुआ बस्ती, तो रारमान के हुआ लेके जम कन हुआ जाए के वहाँ से प्रोसेशन करते हुए हमने कर यहाँ चर्च आवे के लगी। तो एखन फिलहाल चर्च में केहू नहीं सब हुआ जाते हैं, तो चला हमने भी वहाँ जब और वहाँ से शुरू करबे। तो मैं एखन फिलहाल गिरजाघर के भीतर से निकलो था और मोर इतके BMW के पार्क कर दे रहा हूँ यहाँ से वो बाटे जाए लगी अखन। तो वीडियो में बने रहा लास्ट तक ले, इंटरेस्टिंग होने वाला है। तो चला वीडियो के कंटिन्यू करबे। पहुँचे पाली रावल मन के देखा देते इतके आदमी भीड़ है ना वो बटे already prayer start हो गया। तो रावल मन की नजर थोड़ा देखे नहीं पड़े एखन। तो चला वीडियो में हले भी कंटिन्यू करते रह। वीडियो अगर अच्छा लगी तो like comment subscribe करबा। इतना बल्कि वीडियो के मैं अंत करेला। सब मन के जोहार एंड जय आदिवासी।